क्यों चुगलखोर धरणा था? आ लेण दे इबकी बारी मेरी माँ ने। एक चीज बता, पूरे गांव का ठेका तन्ने ले रखा है के? ए के बेरा, के गुड़ की दली खा री है वा, बोलने ही कोनी। फोन में के पीसे लागे हैं, जितने लागणे थे ना, वो रिचार्ज में लाग लिए। भागवान, शिकायत ना करिए, मैं तेरे के लिए मजाक करूँ था। कौन सी बेस्या ने पैर धरे आज मेरे गोछे पे? मैं बताऊंगी लंकार के घर में जाके। गेला ही पड़्या सै। हाँ जी। कोई घर नै भी टिक जाया कर, सीधी बाहर तै घेर में आ गई। नू भी देख लिया कर, मैं भूखा मरूं। तो मन्ने तो रोटी बना राखी थी, खा लेते। और रही बात घेर की, सारा काम मन्ने करना पड़े। तो घाल के दे देगी तो के जोर पड़ जाएगा? जी मन्ने दिन भर में काम बहुत होवे, अर थम के चाहो, मैं थारे गेले दिन रात कलेश राखूं? तो चुगली करनी जरूरी है लुगाइयां गेल तन्ने? मैं 70 उलाहने दे के जा कर। चुगली क्यां की? ले भला, मैं तो सारी बात सच सच कहूँ हूँ, उनने बुरी लाग जा तो मेरी के गलती? हाँ हाँ, सारी साची तै है, तै ए जाम राखी तेरी माँ ने। थम तो नू मानो कोनी, समझे? जे थारे गेले दिन रात लड़ाई राखूंगी ना, जब थारा सबर होगा। तमने बेरा ना, मेरे पेट में बात ना फंसती, मेरा गैस बन जा सै, जब मैं उनके घर ने जाके बता दूं। तो किसे के घर ने क्यों खुंड बजवावे तू? थारे घर में खुंड बजा ल्यूं? तो अपने बजा ले ना, वो बढ़िया है। क्यों बजा ल्यूं? घर में लड़ाई करण तै टोटा पड़या करें, और दूसरे के बाड़ू में टोटा, अपने घर में क्यों टोटा राखूं? तेरे तै तो कोई नहीं जीत सकता, या तो मन्ने देख ली। जीत तो थारे तै भी नहीं सकते श्याणा कोई, जदे तो मैं थारे तै लड़ाई ना करती, बाहर जाके गाऊं हूँ अपनी बात, ना मैं घर ने कर ल्यूं। तो इतनी बात ना गाया कर, जो मन्ने महंगी पड़े है। थमने क्यां की महंगी? ले भला, देखिए, बेस्या रांड काल पैर धर के गई मेरे गोछे पे, अर मन्ने इसी सुथरी तरह पाथे थे ये। मेंटल, आड़े तक चढ़ के कड़े जागी? उस बाड़े में मरूद लाग रहे हैं, अर वा उड़ै मरूद तोड़ने के चक्कर में अपने गोछे पैर धरया होगा। आज देख ले, उनके घर ने मन्ने नहीं उसके लोग पर दो थप्पड़ मरवाए ना, मेरा नाम नैना नहीं। ये तो बेरा है, तेरा नाम नैना है, गलत टेक दिया। क्यों जी, ये तम के चाहो हो? चुगलखोर टेकना था। मेरा नाम क्यों चुगलखोर धरना था? आ लेण दे इबकी बारी मेरी माँ ने, नहीं मन्ने तेरी शिकायत करी ना, देख लिए। भागवान, शिकायत ना करिए, मैं तेरे के लिए मजाक करूँ था, कदे उसने भी सिर पर चढ़वा दे मेरा। इब आया ना काबू में, नुए रह कर जिसा है। अरे एक बात और बताऊं, ये बांदरी की ढाल उछल कूद ना करया कर, हाथ पैर तुड़वा लेगी। ना ना, मेरे क्यों हाथ पैर टूटे? टूटे मेरे दुश्मना के। बेरा है, अपना घर छोड़ के जितने अपने आसी पड़ोसी है ना, सारे मन्ने देख देख जले। मैं सुथरी इतनी हूँ, जब्बे तो उनने मैं भी ना जीण देती। सही है, चला भागवान, रोटी खा ले। चलो, रोटी, हाँ, रोटी तो घाल दूंगी मैं, पर मन्ने किते आण जाण तै ना रोक्या कर, ना रोटी भी नहीं मिलेगी टाइम पे। सही रोकूं, समझा कर तू। आए बहू, के सुनूं मैं? क्या हो गया माँ? वा तेरी ताई के हो है, वा नू कहो थी, थारी बहू है ना, मुंह ढक के ना चाले गली में। ना माँ, झूठ बोले हैं, इतना पल्ला करी थी मैं तो। इतना पल्ला? म्हारे टाइम में ना इतना घूंघट होया करता घर में, वो भी, अर तू गली में नू चालेगी। माँ, फिर और कोई थोड़ी थी उड़े, लुगाई लुगाई थी सारी हमें। भले हो, जो दादी ताई हो ना, उनका आगे मुंह ढक के रहना पड़े है। ए माँ, तू एक बात बता दे, वो गाल में को आवा जावा कौन सा है? एक आपां जावां घेर में, अर तू क्यों इसका गेली पड़ ली? म्हारे रिवाज सै यार, तू तो बोले ही मत ना। अरे वा अकेलो भली कोनी ठीक सै, उसका छोरा की बहू तो उसकी जा रही है, वा टिकण कोनी दी। मन्ने अपना घर देखना है, उसका घर नहीं, और तन्ने मेरे हिसाब तै चालना पड़ेगा। अच्छा, तन्ने तो तेरा घर देखना है, वो आका क्यों है मानने की? इस पर तो घर है कोनी बसा। उसका कहा था ना चाल रही मैं। और आंधी चढ़ गी इसका सिर पे। तो कहूँ तो की है। मेरी भी सुन लियो। के है? जिस तरह तुम कहोगे मैं तो उस तरह रह लूंगी। भाभी, सारी माँ की पैड़ी ना चाल रहा, तू तेरे हिसाब ते रह, ठीक सै? तड़के तो वा नू कह देगी, रोटी दो दिया करे, दो में छक लेगी के तू? के बात है? घर बसाना कोनी के, उजाड़ना है? थू थू करवानी है गाम में म्हारी। घर तो बस रहा, पर ये उजड़न की राह चल रहा है, जिस तरह तू उसकी पैड़ी चल रही। मैं ना चाल रही। देख माँ। मन्ने अपना घर दिखे है। माँ, औरा खातर लड़ाई मत ना करे। मैं तो जिस तरह तू कहेगी उस तरह रह लूं, कोई दिक्कत ना है मेरी, लेकिन तू बाहर की बात सुन सुन के घर में कलेश मत ना करे। तो तू बोलने का मौका ही क्यों देवे? जिस तरह मन्ने समझा रखी नुए चाल्या कर। तड़के तो कैमरा क्या लम लगा देगी, कोई गलत साबित कर देगा, मान जाएगी तू इन बातां ने? तू चुप हो जा, लुगाइयां के बीच में ना बोल्या कर। लुगाई कोन तू, आदमी सै, आदमी बन के रह। जा देवर, तम न्यू कोनी समझी, बहू सै, ले तेरा छोरा की एक क्यारी होगी, 10-20 कोनी इस घर में, अर बेटी मान ले इसने। तू अपना काम कर, बेटी मान ले। बेटी तै बढ़ के है, न्यू तो मन्ने जब मैं कहूँ हूँ, इसमें तेरी भी इज्जत और मेरी भी इज्जत, समझ गई ना? तो लोग न्यू कहेंगे, इसके घर क्यां ने लखण ना दिए। जब समझाऊं हूँ तन्ने, या बात दिमाग में बैठा ले। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै माँ। देखी ना इसी, पहर के सूतनी सी अपना चली जा है। म्हारे टाइम में तो लहंगा पहरा करते, साड़ी बांध्या करते, ये भी देखे ना पहनावा इनका। बाबू, मैं न्यू सोचूं हूँ, दो आने इकट्ठे हो रहे हैं, भैणी में एक प्लाट निगाह में है, थम कहो तो ले लूं। बेटा, प्लाट तो ले लेगा, यो ओड़ घर पड़्या, इसने कौन बरतेगा? तन्ने ही संभालना है, ना आप ही ओड़ रहना। फिर भी न्यू कहा करे बाबू, प्लाट का तो सोना बरगा काम हो है, चाहे आधी रात ने बेच ले। वा बात तो ठीक सै। ये भाड़ा में आप ही दुखी हो रहे हाँ, एक ट्रैक्टर क्यों नहीं लिया ने? ट्रैक्टर क्यां ने लेना बाबू, अर किल्ले क्यां ने, ठेके ने दे देंगे। संदीप पे बने है, मैं नौकरी पे जाऊं हूँ। यो चला लेगा, अर इन्हें काम पाया रहेगा, पां भिड़ांदा कोनी हांडा काढ़े यो। संदीप पे किते ट्रैक्टर ना चाले, किसे का मैं मारेगा वो देखे ने, अर उलाने काम हो जाएंगे। ठीक सै भाई, तन्ने बढ़िया ही सोचा होगा। कड़सी क देख्या है? सराय चौपटा पे है, मेन बाजार में जमा, अर ठीक रेट में मिले है। फिर उसमें आजकल गड़बड़ भी हो जा है, कई जगह मैंने सुण्या भी है, रजिस्ट्री पर रजिस्ट्री होई पा जा है। तसल्ली का माणस है, जान पिछाण का मास्टर है एक, वो बेचे है। ठीक सै भाई, ले ले प्लाट तो। फिर मेरे एक जिम और थी, एक भैंस और लेणी है अभी ने। अब भैंस तो ले लो चाहे, भैंस तो काम में आओगी या नाट गया तो आगे दूध बिना के सरे है। और न्यू भी मैं संदीप ठाली पड़े रहा हाँ, किमे तो काम पाया रहेगा। हाँ, ठीक कहो हो, खेती ने तो देंगे छोड़, और एक आधी भैंस और बांध लेंगे। एक काम और कहूँ था तेरे ते, ये तेरी माँ ने समझा दे भाई, ये बहू ने तासी रखे सारी हाण। माँ ने तो मैं के समझाऊं बाबू, थाम ए समझाओ। मैं कहूंगा तो भूंडा लागूंगा, न्यू कहा बहू का गुलाम हो गया। बहू का मुंह में जबान कोनी। अरे यार, न्यूए बोली गई ना, इन्हें स्यामी कर ले कदे न कदे। के करां बाबू, माँ तो मानदी तो कोनी, बातां बातां मन्ने भी कह ली। इसी बहू इस पड़ोस में कोनी यार कित्ते भी, सारा काम करे, फिर भी इसकी डांट सुने, और फिर भी किम्मे कोन बोले बेचारी। के करां, जमा हार ली। कोई ना, फिर तू ड्यूटी कद जागा? आज जाऊंगा, इब 10 वाली बस में जाऊंगा, आज लेट जाऊंगा थोड़ा सा। वो अफसर आ रहे थे, उन्होंने लेट आ जाइए, कोई दिक्कत कोनी, प्रोग्राम है। अगला हफ्ता आ जाइए तो। उसका तेरा चाचा का बात सै, मेरे पर तो हांड्या कोन जा भाई, 2 दिन का काम हो जाएगा। संदीप चला जाएगा, मन्ने छुट्टी कोन दे बाबू। वो तो पहला ए ठा है, मैं कोन जाऊं कित्ते भी, और उसने लेण देण का भी कोन बेरा। तू और बहू चले जाइए दोनों। वो चाचा वाले छोरे जाएंगे, वो बता देंगे के लेना देना है, न्यू कह देंगे भाई वो देवे ना जिसने 10-10, 20-20 रुपये, तू भी दे दिए गेल की गेल। अरे यो बावला सै, इन्हें कोई ना कोई बुला लेगा, घुट्टी शुट्टी मरा देगा, यो लोटदा हांडे गाला में। ना बाबू, न्यू संदीप ठीक सै, थम घुट्टी शुट्टी तो कोन लेओ छोरा। लेव कोनी, यो बुलाई में आ जाए जित्ते बेचारा। ठीक सै, मैं करूंगा बात, छुट्टी मिली तो मैं चला जाऊंगा, और के करूं। शनिवार का बात सै, एतवार की तेरी छुट्टी है, इस बहाने बहू भी हांड आवेगी। बहू ने तो कोन जाण दे मेरी माँ, न्यू कहेगी एकली चल्या जा। मैं सिफारिश ला दूंगा। तेरे लिए सिफारिश चल रहा है। भाई, मान ले, मेरे पे कोनी हांड्या जा जाडम। ठीक सै ले, मैं चल्या जाऊंगा, करूंगा बात। रोटी घलवाइए मेरे। ठीक। काकी, राम राम। राम राम, ए लाडो, दूधो नहाओ, पूतो फलो, हमेशा खुश रहो भाई। और बता, ठीक ठाक? मैं तो ठीक सूं काकी। कित जाओ थी? किते ना, बस घेर के जा के आऊं थी। तमने तो बेरा है, जब तै मेरी सासू गई है ना, जब तै मेरे तो जी ए ना लागता घर ने। काम भी कर ल्यूं, फिर भी, फिर नू सोचूं, डांगरां का के करूं। हाँ ए, बड्डे बूढ़े बैठे हो ना, तो घणा ही सहारा होया करे। और तेरी सासू, तेरी सासू तो सच्ची में एक नंबर की लुगाई थी वा। नू कहा करे, जिसका हो, उनने तो कदर कोनी होवे, और जिसका ना हो, वो नू सोचे म्हारे होनी चाहिए। के बात काकी, नू क्यों बोले? थारी बहू रही, वा कदर ना करती के? कती भी ना करे। रात ना पैरां में दर्द हो रहा था, अर टसकी गई दर्द की मारी, नू भी नी, माँ ले मैं पैर दबा दूं, जात भी ना पूछी मेरी। अच्छा है काकी, इसी सै वा। मेरी तो सासू होती ना, जमा पलकां पे बिठा कर राखती, पर के करूं, भगवान ने इतने दिन राखी ए कोनी मेरे धोरै। ए बेटी, के बताऊं, नू कहा करे, जो अच्छे आदमी हो ना, उसका तो राम भी बैरी होवे है, जल्दी ठा ले है उसने। और के काकी, एक बात बताओ। हाँ। उस तै थमने थोड़ा बहुत ज्ञान ना दे राख्या के? थम भी जाणो, मैं उस तै बड्डी सूं, आऊं जाऊं, पैरां कै हाथ लाणा चाहिए, बड्डे बूढ़े की इज्जत करेगी, जदे देखो आच्छी कहवावेगी। इब मैं किते चली जाऊं, थम तो बेरा है थमने मेरे बारे में कि पहले सबके पैरां कै हाथ लगाऊंगी, पैर पोंछूंगी, आगे की मैं बात करूंगी, पर ना थारी बहू तो मुंह ते भी ना बोले। ए के बेरा के गुड़ की डली खा री है वा, बोले ही कोनी। मन्ने तो बहुत अच्छी शिक्षा दे राखी है, इसे लखण तो इसकी माँ ने भी ना दिए। ए काकी, कम ते कम माणस की इज्जत तो करनी चाहिए, बोलो ना चाहे मुंह ते, वा चाल जागी। या तो है ही बेटी। अच्छा, नू बताओ, उसकी तो छोड़ो, देखो, जिसा भगवान ने दिमाग दे रख्या, अगली यूज करण लाग री। वो तो थम थोड़ा समझाओ तो माने, ना तो थारी इज्जत तो जा ली पाणी में। ए, मैं तो रोज ए समझाऊं हूँ, एक भी बात पल्ले ना पड़े। जब तो नू कह देगी, "ठीक है माँ जी, जो आप कहोगे ना, मैं तो नू ए करूंगी।" अच्छा काकी, हाँ। नू बोले है के वा? और? मैं तो नू कहूँ हूँ, जो ये कम बोल्या करे ना लुगाई, और सूधी बन के दिखा करे, सब ते घणी ऊत ये पाया करे। इसी इसी लुगाई थोड़े दिन ही डट्या करे, और ना बसावे ये। देखी काकी, देख, तन्ने मेरे स्वभाव का बेरा है, जो बात हो सीधी मुंह पे कह दूं। जब ए आज ताईं मैं डट रही हूँ, ना तो इसी इसी तो, देख काकी, गलत तो मानिए ना। ए बहुत घणी गुन्नी सै या, बेरा मन्ने इसका। गुन्नी घर खाणी होया करे काकी। हाँ। या बात ना भूलिए, तन्ने तो सारा बेरा है। करम फोड़ दिए म्हारे तो। वही बात है, तेरा सुसरा ने मेरी मानी तो कोनी एक भी। बोले ना, छोरी सोहणी सै, परिवार बढ़िया है। के धर के चाट लेवे, सोहणी ने धर के चाटेगा। समझाया था, कोनी समझा वो। देख काकी, जे मेरे की तरियां सोहणी कम हो, वा चाल जागी, पर घर का काम, घर बार देखणा, बड्डे की इज्जत करना, यो प्रॉपर ढंग तै आणा चाहिए। और नू बताओ, हाँ। वा थारी बहू धर आई के उसका सूट, दीपक की बहू के? ए, बेरा ए कोनी, सारा लेणा देणा ना, मन्ने तो इससे ते सौंप राख्या है। मखा भाई, ना, जिम्मेदारी देऊंगी जब तो समझेगी या। इब मैं कद लग बैठी रहूंगी, के बेरा कद सांस लिकड़ जा, इसने भी तो आणा चाहिए घर संभालना, तो मन्ने तो इससे तो सौंप दिया। या ए बात है काकी, मेरी सासू तो मन्ने एक एक चीज सिखा के जा रही है। असल में गलती सासू की थोड़ी ना है, उन्ने सिखाई, मन्ने सीख ली, थम भी सिखाओगे तो अगली सीखेगी। नू तो के था। बेटी, कोशिश तो पूरी करूँ हूँ, बाकी राम जाणे के करना है। बाकी थमने एक बात बता दूं। के? मैं दीपक की बहू के चार सूट धर के आई, अपने घर ते ल्याई थी, नुए दे दिए। मखा के राखणे, इसे खुद सिमा के पहरणे, इसे दूसरे ते देणे, उनने भी तो पहरणे सै। ए, ठीक सै, जब हम देवां ना किसे ते, तो आगे आया करे। हाँ। हाँ, बढ़िया है, चोखा। मैं तो भतेरा पुन्न करूँ सूं। सही है, नुए करते रहिए। ए, जाऊं ए, फिर वार हो मन्ने, वो दूध की क्या कहानी है एक बारी। हाँ काकी, उनके तो चली जा, थारी बहू ने समझाइयो, इज्जत करे थोड़ी। ठीक सै बेटी, समझाऊंगी। हाँ, अर वा थारे बेटे आगे ना ओल्हा भी ना करती। काल वो मेरे ते कह रहे थे के वा नुए जावे थी उसकी बहू, ओल्हा ए ना करी थी, मंजू की बहू तो। ना, वा तो नू कहो थी कि मैं तो इतना घूंघट करके चाल्या करूं। ना, ना, वो नू कहे थे कि घूंघट ए ना करी थी, सिर पे चुन्नी ए ना थी, गल में चुन्नी थी उसके तो। अच्छा है। हाँ। और नू बोले वो, बेरा ना के टखणे दिखाती हांडे, प्लाजो पैंट पहन रही थी, गाम का माहौल सै, नू के अच्छा लागे सै। बेटी पढ़ी लिखी बहू सै, वाए बात सै, कहूँ हूँ तो सिर ना आवे है। कोई बात कोनी, चलो भला हो थारा, मेरे ते बता दी, उसने समझा दूंगी मैं। ठीक सै काकी, मैं चालूं सूं, थारा बेटा बाट देखता होगा। ठीक सै, राम राम, आती रहिए। के करण लाग रहे हो आप? मन्ने टिफिन पैक कर दिया, ड्यूटी पे ना जाणा के आपने? ओहो, मैं बताना ही भूल गया यार, वो मैनेजर का फोन आ गया था, बोले हाफ डे में आ जाइए। अच्छा, फिर? फिर के, 12 बजे जाऊंगा। अच्छा, फिर तो मैं नू ही दुखी होई। बता ए दे और, ये भी रोटी ठंडी होंगी, फिर क्या फायदा? कोई ना, बैठ जा, हो ही जाएंगी ठंडी। तू खा ले, इतना काम करने लाग रही, थोड़ा बहुत खुद पे भी ध्यान दे ले। खाऊंगी थोड़ी देर में। और बताओ, काम कुम सही चल रहा है ना ऑफिस में? ऑफिस में तो ठीक सै, घर में सब सही होंगे? हाँ, सब बढ़िया। ठीक सै, संदीप तो किमी नहीं कहे? ना ना, संदीप के कहता, तमने बेरा है। उई वो बालका वर्गा है, चंचल दिमाग है उसका। ठीक सै, जब्बे तो पूछूं हूँ, बालका वर्गा वो धमका भी दिया करे कई बार। मन्ने आडा बोल दे है, तन्ने तो बोले बोले। कोई ना, देवर भाभी की तो नू ही चाल्या करे। और वो भी टेम ए ना लागे उसने, सब दिन बाहर हांडी जाया करे, किस टाइम रहा, आपने बेरा है उसका। ठीक सै, तू नू कहो थी ना, उड़े घर आ जावांगे। 15 एक दिन पाछे छुट्टी की बात करी है, जब मिला के ल्याऊंगा, 2 दिन की छुट्टी है। 2 दिन खातर तो ना जाऊं मैं, कम से कम हफ्ते 10 दिन खातर तो। हफ्ते 10 दिन खातर कुकर जाओगी? एक बात बता, माँ की तबीयत खराब रहवे है, आड़े काम कुकर चलेगा? अब मन्ने रोज ऑफिस में जाना है। तो जी 6-7 महीने हो गए, आपने नू कही थी कि अगले हफ्ते चालांगे, अगले महीने चालांगे, कितने हफ्ते चले गए नू करते करते। बात तो तेरी ठीक सै, फिर भी अपने घर कानी भी तो देख, कोई और काम करणिया होंदा ना तो घाल देंदे, इब काम कोन चाले, या बात सै। कोई ना, देख लियो जिस तरह थमने ठीक लागे। बाकी आया तो था माँ का फोन कि कई दिन हो गया, आ जाए मिलण, और आज संग भी ना है माँ के। बस फिर फोन ना बात कर लिया कर, घणा जी करे तो वीडियो कॉल कर ले, आजकल तो सारे साधन चल रहे हैं। आप तो पागल ही रह गए। क्या तै? जाए बिना इब नू हो रहा है कि माँ ठीक सै कि नहीं। इसा ए मन्ने टेम लागे है, रोज तो बात ही ना होंदी, हफ्ते 10 दिन में होया करे बात तो माँ तै। तो रोज कर लिया कर, फोन में के पीसे लागे हैं? जितने लागने थे ना, वो रिचार्ज में लाग लिए। ठीक सै, थारी आदत ना जाओ मजाक करण की, मैं किमें समझाऊं और खुद किमें समझो। कोई ना, चली जाइए, इब जाड्डे में 10 दिन की छुट्टी पड़ेगी मेरी भी, और जब 10 दिन रहेगी, ठीक सै, मैं करा दूंगा घर का काम। ना ना, दुखी ना करो आपने, जाऊंगी दिन दिन में। तेरा भी कोन बेरा पाटा है, कदे तो नू कह 2 दिन कोन जाऊं। तो फिर आप भी तो दुखी होगे। दुखी के है, घर का ही काम सै, रोटी तो माँ पो ए देगी और भैंस बच्चा का मैं कर दूंगा। माँ काम कर लेगी, लागा आपने? लागदा तो कोनी, पर तेरे जाया पाछे तो कर ए लेगी, तेरे आगे ही कोनी करे। अच्छा ठीक है, तो चलो ठीक है, आ जाओ नीचे ने। चल आऊं मैं। अरे मैं नू कहूं थी, माँ कहती कि रसोई का सामान खत्म हो रहा है। साफ करना पड़ेगा, ये में तो कीड़े चाल पड़े। इसने साफ करे, उस तै अच्छा तेरा दिमाग ने साफ कर ले, वो बढ़िया रहेगा। मैं क्यों अपने दिमाग ने साफ कर लूं? क्यों, थमने यो काम है कि मेरे बारे में बुरा भला कहे जाओ? मैं सही कहूँ, संदीप मिला था, उनके घर में क्यों आग लगवा के आई है? अच्छा, मतलब इब वो म्हारे घर में लड़ाई करवाओगा, उसकी इतनी औकात है कि जाऊं के धोरे, रिंगट धोरे। के करेगी जाके? पहले उनका जूत बाज रहा करना है। बाजे रहने दे, लायक है वो इसके। तो तन्ने के दिक्कत है राजवीर की बहू तै, मन्ने नू बता दे। मन्ने के दिक्कत हो था, घुन्नी है वा, जो कहो मेरी की तरह मुंह पे कहो, जब मानूं, मैं के किसे डरूं हूँ? तू क्यों कहा कर किसे ने साचली? थोड़ी बात पेट में भी रख लिया कर, वो भी जरूरी हो है। क्यों राखूं पेट में? मेरे बात पचे है कोनी पेट में, जो बात हो मैं सीधी मुंह पे कह दूं, जदे मैं आज भूंडी हूँ। किसी के घर में ऐसा खुंड बाज जाएगा तो देखदी रह जाएगी। मैं तो चाहूँ हूँ उनके घर में खुंड बाचे, मन्ने तो वा एक आँख नहीं भाती। क्यों रह रही है वा, चली क्यों ना जाती उनके घर तै? क्यों जाओगी? भाज के थोड़ी आ रही है, ब्याह के आ रही है उस घर में। ब्याह के बेसे के आ रही हूँ, पर उनके लक्षण कोनी एक भी। एक बात बताओ, आप और उनके चाचा ताऊ में तो होंगे रिश्तेदारी में। हाँ। तो फिर बड्डी हूँ मैं उसतै, उसका फर्ज है पैरां कै हाथ लगावे, इज्जत करे मेरी और थारी। थारे पैरां कै हाथ लगाओ कदे, बताओ। तो इज्जत करवाने वाले काम होने चाहिए। मेरे तो दांव लगावे बेचारी। कितने लाती, तमने तो अच्छी लगेगी, क्योंकि वो दूसरे की बहू है ना, थमने खुद की बहू अच्छी ना लागती। मन्ने तो फूक दो चूल्हे में गेर के ने, जद हो जियो राजी। चूल्हे में गेर के फूकण जो काम तो करे ही है, के करूं, बस की बात कोनी। तड़के ने मेरे ऊपर एक केस होंदा हांडेगा। क्या का केस होता? थम अपने ढूंढ में लड़ाई मत करो ना, तो मैं बताऊं, बहुत गलत हो जाओगा आज। के गलत हो जाएगा? आराम तै रह कर तू। आराम तै रहूं, मन्ने कौन सा के कर दिया? कित आराम तै रह, तू ही बता दे। मतलब दूसरे की लड़ाई अपने घर में, वो कुछ कह दे तो लड़ाई अपने घर में। क्यों? नहीं, समझण की कोशिश कर, तन्ने सही कहूँ हूँ। तमने टाइम पे रोटी ना मिलती, मिले है ना, टाइम पे चाय ना मिलती हो, पानी ना मिलता हो, या कुछ काम ना होया मिलता हो, जद कहो ना मन्ने। अरे मैं उस बात की बात करे ही नहीं रहा। और के अपने घर में के हो रहा, के नहीं, दूसरे की कहूँ हूँ। क्यों कहूँ दूसरे की? तमने के मतलब उनतै? ना घणी प्यारी लाग लागी के वा? मैं हाथ जोड़ के कहूँ, मान जा मेरी बात, ना किसे दिन मेरा सिर फुट्या पाओगा, डॉक्टर का इलाज तू करवाओगी। ना, किस में इतनी हिम्मत है जो थारा सिर फोड़ देवे? साले के हाथां ने काट दूंगी, घर ते ही भी न जाण दूं। तू किसे के हाथां ने काटे, इस तै अच्छी तो तू गूंगी होंदी, तेरी जबान कट री होंदी, वो बढ़िया होंदा। मैं क्यों गूंगी होती? रुक जाओ, मैं भी उनने घर ने जाऊंगी और उनने तै बात करूंगी, के करेंगे। तू रहण दे, जाण ना। डट जाओ तुम। ना, नहीं मान। इब तू खुद देख ले, यो अड़ंगा नू रखण का होवे है के? तो माँ, मैं तो के बताऊं? तो मैं बताण लाग रही, रोज गाड़ी आवे कूड़ा की, गेर भी सके है या। तो इसने तू ठा के गेर दे, इसमें नू तो है कोनी, मिस्त्री ल्याणे पड़ेंगे, मजदूर ल्याणे पड़ेंगे भाई। हाँ बस, उसने किमे काम ना सिखाऊं मैं, मैं कर दूं आगे होके ने, उसने ना कहण दिए किमे भी। वा तो माँ का भुंडी रड़कै भाई, जो राख में कौन के? तू तो चुप्पे हो जा, बोले ना। ले, उसका नाम ले दिया तो नू कह चुप हो जाओ सारे, मैं देखूंगी सब क्यां ने। बड्डे बडेरे क्यों होया करे? ताकि बालकां ने समझा देवे, अच्छी शिक्षा दे देवे, लेकिन ना, थमने तो भुंडे लागेंगे बड्डे भी। तन्ने तो जीणा हराम कर रख्या, कड़ै बड्डी है तू माँ, तू तो दुश्मन बन गई सारयां की। संदीप, कोई ना माँ, आराम तै बताण लाग रहा ना माँ, कोई ना माँ, जुकर काम चाल रहा ना, चालण द्यो, क्यों घर में कलह करो हो? हाँ, चालण दो भाई, पाल पोस के थम बड्डे कर दिए, ब्याह दिए, थ्या दिए, म्हारा के रह गया? ठीक है, जिस तरह थम रहो हो, रह जाओ। देश करा बड्डे, देश ब्याह थ्या हुआ है, अपने बालकां ने फेर नू कोनी कहंदे, हाँ, मन्ने नू कर दिया, बालकां खातर नू कर दिया, फिर के फायदा? तेरे बालक होंगे ना, और जब वे नू करेंगे, जब तन्ने बेरा पाटेगा कितना दुख होवे है। तू रह गई ना, तो ना तो म्हारे बालक होवे, ना म्हारे परथाला होवे। हाँ, तो घेटी में गूंठा दे दो, मन्ने क्यां जीण दो, मार दो मन्ने जीते जी। यो के तंग पा रे परथाला करके? अरे ठीक माँ, है। शांति तै हमने रोटी तो मिलणे लाग रही है, और काम की कोई कहंदा कोनी, थार पे बणे ना उतना कर लो, और बाकी वो करणे लाग रही है। बात सुन ले माँ, एक तो आराम तै रह ले, नहीं तेरे बरगी इस बहू ने बनाऊंगी, बताऊं हूँ। एक तो इस आंगली नीचे कर ले, कती ए बेशरम हो लिया। गाम नू कह देगी, जिसी सासू थी ना, उसी बहू कर दी है, सोच लिए। सही कह माँ, कितने एक दिन सहवेगी अगली, एक दिन ना एक दिन सहमी बोलेगी वा। ठीक सै भाई, मैं तो मुंह बंद करके ना एक कूणा में बैठ जाऊंगी, जब खुश हो थम। मरेगी ना मरेगी, चेता पे ले जाएंगे, जब भी तेरा मुंह बंद कोनी होवे, गरीब कड़ै मुंह बंद होवे था। ठीक सै, कोई बात कोनी, जब किमे होगा ना नुकसान, जब मन्ने ना कहियो। कोई बात कोनी बाबा, हम भुगतांगे ना, तू दो रोटी खा और आराम करे। बता, नुकसान हो जाएगा तो थमने कौन कहवे है? थमने नू तो कहवां कोनी, नुकसान कर दिया माँ, नुकसान होगा तो भी म्हारे होगा। हाँ, जब थम क्यों बोलोगे, जब तो तेरी बन्नो ने कहवेगा तू। तो नुकसान के, वा मील में लाग रही है, करोड़ां का घाटा कर देगी। बता, घर में एक काम सवेर हो जा, वार हो जा, किसे टाइम कर ले। सवेरे आटा लगाऊंगी ना, फालतू लगा ले है, एक टिप्पन नू पड़ा पाओ ना फ्रिज में, और वो फिर फेंकणा ही पड़े है। तो बाहर कुत्त्यां ने गेर दिया कर, कोई धर्म हो जाएगा, बुढ़ापा आ गया इब तो। धर्म करो तो अच्छी तरियां करो ना थम, किसने कही है बासी गेरो नू? अच्छी तरह मैं तो भंडारा भी लगा दूंगा, फिर तू ही रोओगी। मैं किते ना रोती, ठीक, बढ़िया है, धर्म करोगे थारा आगा होगा। इनने आड़े पड़े रहण दे, मैं कह दूंगा उसने आपे गेर देगी, ठीक सै, तन्ने हाथ लगाण की जरूरत कोनी। मैं लगाऊं भी कोनी, ठीक। आया बड़ा हो रहा है, बांस मारे पूरे घर में, चूहे हो जाएंगे वो अलग। मेरे ने क्यूकर सुहा होया थमने, मन्ने कदे ही साल ना राख्या, इब क्यूकर राखो थम? इब भी तो आड़े है माँ, तू कर दे फिर। भाई ठीक सै, ये जोड़े हाथ, मैं तो किम्मे कोनी कहूँ, मैं ही काम कर लूंगी बिना बोले। हाँ ठीक। ए राजबीर की बहू, डट। ठीक तो है? ठीक सूं, तू बता। ए बेबे, तेरे ते मिली मैं तो ठीक ही होगी, नू मान ले। बढ़िया है, चलो। कित हांडै है तू? आए, चल ठीक सै, कोई ना, नू बोले है, यो भी चाल जाएगी, पर तेरे ते बड्डी सूं, थोड़ी इज्जत ते बोल। तो नू बता दो जी, कित हांडो जी आप? हांडो तो के बेबे, घेर कानी जाऊं थी। नू घेर कानी, के करण जा है? छानी बेरण जाऊंगी और फिर धार काढ़ के आऊंगी, घणे काम हो जाए दिन भर में। मैंने सोची गोस्टा गेल चुगली चागली करके आंदी होगी। गोस्टा गेल के चुगली करूँ थी? और चुगली मैं जमा नी। बेबे देख, सच बात बोल दूं, वा लाग जा लोग दुनिया ने भूंडी। तू भी न्यू मानती हो तो मान ले, पर तेरे ते तो एक बात बताणी थी। के? उस तेरे देवर ने संभाल के राख्या कर थोड़ी। मेरे खसम ते ना कुछ कुछ कहवै था तेरे बारे में। के कह्या था तेरे खसम ते? नू बोल्या, ऊपर इतनी लखण नी है, मुंह उघाड़ के हांडै गालां में तै कि मैं काम नी करती, ना चाह बनाणी आती। और दूसरी बात और सुन, कल मैं तेरी सासू मिली थी दूध लेण गई जब। अच्छा, मेरी सासू के बोली, नू और बता दे। चुगली करै थी, और के करै थी बेबे, मैं तो बस सुणी सुणी उसकी, और तो मन्ने किमे कही कोन्या, पर मन्ने तो तेरे बारे में अच्छा बताया। एक चीज बता, पूरे गाम का ठेका तन्ने ले राख्या के? किसके घर में के चाल है, किसकी बहू के करे है, तन्ने मतलब है बस। ए मतलब तो के बेबे, तू तो अपने घर में है जब तेरे तै कह दूं, पर काकी की आच्छी बात नी, तेरे बारे में बुरा भला कहवे, मेरे पे ना सुनी गई बेबे। देख जीजी, मानू हूँ तू बड़ी है, लेकिन तेरे अक्कल में तो कोनी, ना ही तेरे में बुद्धि। बस तू लोगां का घर पड़वा सके और कुछ ना कर सकती तू। आए, मन्ने कद घर पड़वा दिया? देख, छोटी सै, छोटी बन के रह। मन्ने आज ती सिर्फ तेरा भला चाह्या है, ना कि बुरा। तेरी सासू जो कहवे थी, मन्ने आके बता दी, इब मैं इसमें बुरी सूं? देख जीजी, मैं तन्ने आराम तै कहूँ हूँ, जे तन्ने लाई लूतरी लाणी है ना, तो म्हारे घर ने नहीं आओगी, नहीं तो अच्छी बात नहीं रहेगी। हे लंका, तेरे घर ने के मैं धार काढण आऊंगी? बता, मैं तो तेरी अच्छी सोचू थी जब आगी, और तू है के मेरे सिर पे उल्टी पड़गी। सारा बेरा है, तू कित के के करती हांडे है और किस किस घर ने चुगली करती हांडे है। मन्ने किसके घर ने चुगली? मेरी बात सुन ले, अगर म्हारे घर में इबकी बार तन्ने चुगली कर दी, सोच ली मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और जे मेरे देवर ने बेरा पाट गया, फिर तो कती भी अच्छी बात नहीं रहेगी। ए, तेरे देवर तो है सत्यानाशी, वो ही तो सब तै घणी तेरी चुगली करे सै। आज ती मन्ने तो ना कही थी। खुद का तो बस कोनी रहा, औरां का उजाड़ती हांडे तू, बेशरम रांड। के ना बस रहा मेरा, तेरे तै तो चोखा बस रहा सै। बेरा सै वो तो, किसा एक बस रहा सै। चली जाइए उरे तै, घर कानी देख भी मत ना लिए। मैं के देखूं थी, थारे घर पे के घुंघरू लाग रही है, आई किते। आई किते। जा, जा इब। जा, जा इब। लोग दुनिया का तो भला करना है ना चाहिए। कोनी हमें तेरे भले की जरूरत है। ए ना है तो जा। जा। आपे बेरा लाग जाएगा जब लात मारेगी तेरी सासू और तेरा देवर। मेरी सासू तो को मारे लात। अच्छी मारेगी। और तेरे सर पर बिठा बिठा नचाओगी के? नपूती सी, शर्म भी ना आती, गली में खड़ी खड़ी तमाशे करे, ये होया करे के बहुआं के लक्षण? रुक, रुक। के सै? तू ही बोल इब। चिकना मुंह वाली। ओ, जबान संभाल के बोल, गाठे से, इसी लात मार के गड़गड़ता जाओगा। तू मेरे तै आराम तै बात कर ले। तू मेरे तै। मेरी माँ ने के सिखावै थी? तेरी माँ ने के सिखाऊं थी? तेरी माँ है, थारे घर की लंका बात थी काढण लाग रही। तेरी माँ मेरे तै बतावै थी, ना कि मैं तेरी माँ तै किमे बताऊं थी। तेरी घेटी बीच की जी काट दूंगा, जाके मेरी माँ के धोरै खड़ी पाएगी तो बता दिए। मेरी घेटी बेचेगा? हाँ। है तेरा जाफर इतना? पहले मेरे ती हो तो। मैं घणा लुगाइयां मुंह कोनी लाग्या करता, बताऊं हूँ। मैं भी घणी। आइंदा, ठीक सै। पहले तो हाथ नीचे करके बात कर, समझ गया? ये 2 दिन की जिंदगी, सुथरा ढाल काट ले, नहीं मेरा कुछ नहीं बिगड़ेगा। 10 साल की काटूंगा। मेरी तो 2 दिन धरती पर खो दूंगा। मन्ने धरती पर खोगा? मेरी तो 2 दिन की जिंदगी है, तेरी है रे, आधे दिन की भी कोन्या। क्यों तो वो है बस। धरती पे बोझ सै तू, बोझ। मैं तो बोझ सूं, तू के है? तू जमाए हुआ है बस। के? खाम खाई। के खाम खाई? के खाम खाई? तू और तेरी भाभी जाके पालने में खेल लो, जद और जाएगा अच्छा। तेरे बरगी कोनी मेरी भाभी, घणे अच्छे संस्कार सै, ठीक सै। उसके ये अच्छे बट लगाने, इसे तू, इसे थारे घर के, जब याद तू पकड़ रही है। क्यों थूक बल हो रहा है? तेरी ना सुनती मैं, तेरी तो ऊपर तै जा मेरे, तेरी के सुनू थी? फालतू बात मेरे ध्यान कोनी असल में तो। बाप किसे की मानती कोनी, क्यों तेरा खसम है लंगड़ा, जो उसका धक्का मार दे, 2 घंटे उठा कोनी जावे। देख देवर, मेरे आदमी के बारे में कुछ नहीं सुनूंगी। ईब तने मैं ठाकर नाले में फेंक दूंगी, लिकड़े बिन जाऊंगा सारी जिंदगी। वो तो टेम बतावै कौन किसने गेरेगा। कान खोल के बात सुन ले मेरी, जब तक तेरी शिकायत पागी ना, अस्पताल में ले जानिया नहीं पावा को डॉक्टर धोरै। अरे जा ना तू फद्दू इंसान है, तू लेकर जावा क्या मन्ने डॉक्टर के? मैं तेरा ही मारूंगा पट्टा बटका, मारने लगोगे लुगाई पीटती फिरानी। मार के देख ले, तेरे जूते मुंह में दे दूं तो मैं, चला जा ना तै। अरे तू तो बढ़ना चाहवा, मैं कोनी बढ़दा, ठीक सै। चल चल। हाँ। देख न, मेरी घर में कती वैल्यू कोनी रही। कोई नू भी ना पूछे, माँ तने किमे खाणा है के ना, दवाई ले ली के ना। के हो गया तेरा यो? तने बेरा कोनी, मेरे दर्द रहे इस पैर में। और काम आगे तो आगे करी जाऊं हूँ, फिर भी मन्ने ही सुननी पड़े इन सब की। काम कोनी करदी तू, डग डग हांडै है बारणे। ले बोल, किस भाई रोई धोरै जाऊं मैं? डग डग करती हांडे है। तू तो किमे बोले कोनी इन बालकां ने, और मैं बोलूं हूँ तो मैं भूंडी लागू हूँ, मेरे में कमी बताई जा फिर। तू मेरी ढाल चुप रहा कर ना, इज्जत भी करेंगे बालक तेरी। चुप क्यूकर रहूं मैं? जो होण लाग रहा देख लूं के? इतना नुकसान हुआ, जब मैं ना बोलूंगी ना तो घर के बारह बाट हो जाएंगे। वा एक कुत्ती चाल रही थी और रेल खड़ी थी, उसने सोची रेल मेरे सहारा चाल रहा है। वा कुत्ती बैठ गई रेल लिकड़ गी ऊपर तै, तन्ने तो वा कहानी कर रखी है। किसे सहारे किम्मे कोनी चलदा, सब किम्मे बालकां ती संभला दे, इनने करणा है। हाँ, दाऊ सिर पे बैठा ल्यूं उनने, ये न्यू सोचे है सब किम्मे म्हारे काबू में हो जा। अरे डूब के मर जा, इतनी बढ़िया बहू आ रही है, तेरा आगा आगा काम करे, माँ माँ कहंदी हांडै सब दिन, अर तू बासी राखै उसने। फिर माँ माँ कह है तो घर की ताळी इसके हाथ में सौंप दूं के? उसने ताळी मांगी बेचारी ने? छोरा सारी तनख्वाह तेरे हाथ में धरे लेके। मेरा बेटा कोनी है, मन्ने देवैगा और किसने देवैगा? अर देख देख के बरतूंगी मैं, जब्बे तो आगे इनके किमे काम आवैंगे वे पीसे। अरे दुनिया के घर कोनी देखे के, पहले दिन बहू छोरे ने काबू कर ले हांदी है। देख कम से कम उसी तो कोनी। हाँ, उसी बना दोगे थम, कहन लाग रे, चुप हो जा। बन जाएगी इसी, दाऊ मेरा सिर फोड़ेगी, गैल थारा भी। हम कोनी बनावां, तू बनाण लाग रही है। क्यों? वो कहा करै ना, मरदा के नहीं करदा, कै दिन सहवैगी बेचारी, कदे तो बोलेगी। तो के करूं, चुप बैठी रहूं? दो रोटी खा, राम भज आराम तै। एक तो तेरा डांगरां का काम भी छुटवा दिया, सारा मैं अर संदीप संभालां हां, काम के है? बेटी बेटी कर सारा दिन, बेटी यो कर ले, वो कर ले आराम तै। क्यां तै उठ्या करै भाज भाज के? आदत सै मन्नै काम करण की, कोनी बैठे रह जा। तन्नै आदत सै नाक नुक्कर काढण की। यो आड़ै खिंड रहा है, यो आड़ै पड़्या है, अगले आप देखेंगे। इसा भुंडा हाल में मेरे तै कोनी बैठे जा। कली कद करवाई थी, देखियो, छिट्टे इब तो न्यू के न्यू पड़े हैं ये। कोई आवै तो के देखे? फिर वा तो बेचारी रोज पोछा मारै है दिन में। पोछा उतरती उतरेगी या तो। हाँ, मेहनत कोनी करे कती भी। लेके वो रेक मार घिस दे इसने, किमे टूटे है? पशु बना दे इन्हें जमा। हाँ, पशु तो मैं ही थी, 24 घंटे काम में लगाए रहा करते मन्नै, थारी माँ भी और थम भी। स्याणी, अपना टेम और था, जमींदार सा टेम पास हो था, अर सिर्फ रोटी खाण का अर बस कमाण का इतना ही था बस। इब तो सब किमे चाहिए है। हाँ, वो तो इनकी आदत हो रही है, इब सब किमे चाहिए है। जै चीज ना हो तो गुजारा क्यों ना कर ले? एक बात बता मन्नै, तेरे टेम में गैस चूल्हा था, अक या लत्ते धोण की मशीन थी, अक फ्रिज थी, जब काम करने पड़्या करते सारे? इनने तो सब क्यां का नाश कर दिया, शरीर तो और बैठ जाएंगे, देखिए। तो बेटा थम क्यां तै जाओ हो? मेरे तो घर के काम कोनी हो, इतने सारे काम होवै हैं। तो फिर हम के करां माँ इसमें? काम तो तन्ने ही करने पड़ेंगे, या करदी तन्ने सुहांदी कोनी, अर हमने तो कमरा ले लिया, उड़े रहवांगे, आड़े कोनी रह्या जा कलह में। सही कहा भाई, मैं भी तंग पा लिया माँ तै, 24 घंटे मेरे गैल लागी रहे, घर ना रोटी खा जब भी, इब यो घी क्यों टेक लिया, इब या थाली नू क्यों धर दी, भाई मैं भी तेरे गैल चालूंगा, हाथ जोड़ के कहूँ हूँ। ठीक सै संदीप, तू भी चाल पड़िए, अर बाबू थाम चालदे हो, थाम भी चाल पड़ो, मेरी माँ नै लेके कोनी जावां। बेटा, मन्नै तो इसे गैल ही मरणा पड़ेगा। अर तन्नै सही फैसला लिया, या किसे की कोनी मानना थी, कम तै कम बहू खुश तो हो जाएगी। स्याणा, थम भी के कहण लाग रहे हो? इननै रोकणा चाहिए है, और थम नू कहो हो ठीक सै, थम जाओ। गलती है तेरी सारी, मैं क्यूकर रोकूं, किस मुंह तै रोकूं इननै? तंग आए जाओ माँ घर छोड़ के, नहीं कोई राजी कोनी घर छोड़ के। अरे, मन्नै थारे तै जन्म दिया, पाळा पोसा, इतने बड़े करे थम, ये दिन देखण खातर के बुढ़ापा में थम मन्नै नू छोड़ के चले जाओगे? इतने बड़े करे हम के तंग करण खातर करे थे, अक खुश रहण खातर? हम खुश रहवांगे ना जब उड़ै जावां हां। बेटा, मैं थारी खुशी में ही खुश हूँ। बेरा, मैं नू सोचूं थी, मेरे तो दोनों हाथ भरे हैं, अर जो थम चले जाओगे तो मेरे तो खाली हाथ रह जाएंगे। अरे तू चिंता ना कर किसे बात की, राजवीर मेरे ते कही है 10,000 रुपये महीना दिन अपने भेज दिया खर्चे के। बाबू, 24 घंटे होवैं हैं, 24 घंटे में तन्नै 15 घंटे मेरी माँ कैश रखे, सोवै ना जब जब शांति पड़े है। बेटा, मेरे समझ में आ गई, मैं अकेली कोनी रह सकती, थारे बिना कोनी रह सकती। खर्चा भेजण लाग रही हो। मन्नै पीसे पासे किम्मे कोनी चाहिए, मन्नै मेरी औलाद चाहिए। एक बात बता, तन्नै कितनी एक तंग करी मेरी भाभी? आज तक किसी ने तेरा आगे सांस पाड़्या हो तो, जै तेरा आगे सांस पाड़ देंदी ना, फिर तेरी के रह जे रे? अरे, मगरमच्छ आले आंसू हैं, तड़के फेर वाए हालत करेगी इस बहू की। ना स्याणा, इसनै तो बेटी तै भी बढ़ के राखूंगी मैं। बाबू, मेरी माँ के लिए तो कम है, चिकना घड़ा कने बूंद पड़ी जाओ, कोई असर कोनी। ये भी सही है, तेरा भी बात सही कह तू। संदीप, कहवे तो इस बहू के पैर पकड़ लूंगी मैं, पर तम घर छोड़ के ना जाओ। स्याणा, समझा नै इननै, मेरी आँख खुल गई, मैं अकेली कोनी रह सकती, मेरा जी घबरावै है। बहू तै बात कर, मन्नै कोनी बेरा। प्रीति, हाथ जोड़ूं बेटी, मेरे बालकां नै नू अलग ना करे मेरे ते। मैं थोड़ी अलग करूँ माँ, वो तो बस थारे तै अक्कल लगाण खातर हमने यो सब करया था। अर हम कित्ते कोन जावां, हम तो बस प्लान बनाया था यो हमने तो, ताकि तेरे समझ में आ जा। जा हमें चले जावांगे तो के बच जाए तेरे धोरे? हाँ। अर जै न्यूए राखी गई ना, ये साच भी कर देंगे इस बात ने। ना, जिस तरह ये रहोगे रह जाओ, मन्ने तो दो टूक चाहिए बस। थारा काम है, चाहे करो ना करो, मन्ने कोई मतलब कोनी, मैं किमे कोनी। एक काम कर तो, वा घर की ताली बहू ने संभला दे और अपना खाट घाल लिया कर, आराम तै बैठ्या कर चुपचाप। तेरी सेवा ये करेगी माँ, इब सेवा कराण का मौका है, बतेरा काम कर लिया तन्ने। बस संदीप, छो मनावे, माँ के समझ में आगी ना, अर किम्मी ताली की जरूरत कोनी। जा, तू माँ खातर किमे बना दे खाण का। राजबीर, आगे यो काम कोनी करां, भाभी ने स्यामी करांगे, जिसी सास है ना, उसी बहू ने करे, जब अक्कल ठिकाणा होगी भाई। अरे या बहू शरीफ सै, इसी होंदी तो या बोलदी ए कोनी। हाँ, या बात तो है। ठीक सै बाबू, बैठ जाओ थम, मैं चाय बनवाऊँ।